नमस्कार भैया, हम हैं कृष्णा निदर्दी। क्रांति म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी लाल रंग के बटन दबा के आ कोनो भी नोटिफिकेशन ना छूटे ये खातिर है घंटा का बटन जरूर दबाई। नमस्कार, प्रणाम। जिमुआ को रहे तन जान देइया में खुराक बढ़ गइल बा। खुराक मिलत कहां बा मिलत जौन चाहत ने तन होत नहीं खे जंग लो आज दिनो दिखे लौकत ए मैडम अरे सुना था ना क्या ए डार्लिंग कहा डार्लिंग नहीं का कहीं से तरह का ऐसा नौजवान जे बड़ी अरे मैडम कहाँ बिजली गिरे बुहे तना बन ठन के हो तारा बाबूजी पर हमारा बाबूजी पर अरे वो अपना का पहले के फ्यूज बड़े उतार करंट कहाँ सहे वाला बाड़े देख लेला भाई। अरे गिराव बता गिराव था नहीं जब पेने ले डरे सब झलक हुए जवानी लेके के उड़ जाई कौवे कोते छुआ मत समझ गई बड़ा मार खा बड़ी ये तो बुलबो खबो का हैं छुआ तरह तो छू दो ना तो साफ मत छुआ मैडम अरे देखो, हमारा टेंशन मत वाला करो। काम नहीं हमनी के बानी सुनू हम कहतनी दूर से बात हो रहा हमार लगा मत छोड़ हम बाबना साफ ना है हम अजगर हैं सीधे घोट जानी तू घोट जाला हम उगिल देनी है नु बहुत दूर जना तू गुरिया तरह हम हमार लगे आ जाता चुप रह हम ठोकरियावा तुम ये भले तारा लगे चले उ बात अलगे बा बाको तारा सट्टे वाला वही से सट्टा तन तार में ना अरे भगवान करे जे तार नजर के ऊपर ना लागे तो दूर से तोरी नजर लगाओ तारा से जौन चाहत हमनी है के तो दुर्गा जी करत कहां बाड़ी इतना हमनी के दिन पता हो गइल बा कि अब रे लगलू को है तका कहीं अब ऐसन ड्रेस पहनत तारी का हम इतना कोई इज्जत से बतिया तनु तनु के बाप रे केन बानी जी अरे बोली ना जी अरे एंगा बहुत को तरुण तरह जान हमनी ले। के ऊपर लेके चल जैती सो अरे वाह मने थिया कहू नहरिया हाँ। सारा आदमी को कहे जाइले बाप रे बाप सुना ना ए देख हम कहतनी ओने से बात करो समझ गइला हातना ड्रेस पहनले बड़े तना बिजोड़ जे हमनी के का कहीं सो किन कर रखन देले बोला तो जी अरे सिल्क वाला हवे हो छोड़ ना जान मर कर तन पानी हम बता तरस का करोबा अच्छा अरे ठीक बा उ छोड़ जौन मन करे तौन नानू पहन लेबू माने देहात हो तो देहाते खानी रह आकि जौन मन करे तौन पहन लेबू तारा से पूछ के पहनम का बता रहा तनी ता ड्रेस देखा तो हमार मूड जान जे फ्रेश ओए समझ गइला जला पिटा ना जला तले माने ना मार दे तारा अब बोल है का कि तारा हर माई नहीं खे तोर कोई इते नहीं खे जौन चाही तो नहीं के मेहरारू तो नहीं खे तो हम लोग ने का तारा भगवा की नहीं जावे देख लो पहले कहती है भगवा की नहीं हसे भगावा तरिया चावला जतारी यही है डंडा देखो जौन भइल तन भइल भुला जाओ ओकरा के जब हम कहते दूर से बात करो समझ गइला अभी हम अरे एक बार दे दो हमनी के भाव देख लो बड़ी चाव से ढावत तारी उनको मजा होता मजा तनु तारा लोग नहीं सारा आदमी तनी तो एक खाली ते ती कौन ना जानता हम नहीं चाहते मान लग कोई हमारा से हरक जा देखो तू जौन कहबू तन के पूरा कर ना लेकिन तू कम से कम पूरा कर ना नहीं खे जरूर हमारा पूरा कराना नहीं हतरो काहे निवृत्त है तो कहते नहीं हटे हटाओ ना पेटवा मार करू पेटवा लागी दुखाए जान जे पेट बा हमरा अति देख लो पेट बा के करा नहीं खे आई बा एकरो पेट बा तो बुए तो पागल बड़ा सब दुनु भाई रे ई कहना का पेट रे हमरा तो बुझाता नहीं के तारा हमारा खानदान वालों का पेट नहीं है का दिया पेट बा अरे दादा हो दादा भाई हो एकदम एकदम एकरा बुझा त मालूम नहीं पेट के कोलला ना पेट के कोलल तरा मालूम बा के कहला बता दे तनी के समझे में हमरा तू पेट पेट ना बुझाला हम इको आते समझाई बा बुझा त एकरा पहला कुछ भइल बा कहू तेरा पेट बा हो तारा नहीं खे हमरा त बाल लेकिन मान लो जे खाए वाला पेट हमने बा खाए वाला अब तू कहते हमरा पेट बा तो खाए वाला के करा लगे ना रहेला अब तोहरो लगे बा ओ मेरा लग ले ओह
और पर दुनु घटिया सोच बा दुनु गण घटिया तब का घटिया सोचना है तो हमनी के एगो नारे खाली पर घूमती सन एगो खाली लड़के के सोचला पेट ना रहला केहू के बाई ये पेट कर ना खा लो हे भाई तारा बाबजी पेट ना खाए कि तारा घरों में अच्छा हिंकर घरों में केने में पेट दिखाओ तो ना खा लो को पेट दिखाओ तो हम घर दिखाए में पेट चाहिए अपन हिंकर पेट। ना खाए आई बाप भाई हो ई तो पेट के जगह दूसरे कुछ बम मार दो लो आई बाप जो ना नीचे न मरलस ना तो कोई जन्म मरवावे के ना रहती तोरा कहत जो अलग हट के बतिया ए बाबू उरे बजाय पे मले ढोणी पे मरले बिया ढोली पर हां तनी से नीचे गइल के हमनी के खत्म सील पैक बा ये ना तो सह गइली देखो का देखी खाली तू देखबे करबू अपन ना देखैबू का देखबा बोला ना तनी ड्रेस ता कहत छुआ समझ गइला कत ओने से आई बात कर कान में रह की के बड़ा का है कहत ता ड्रेस पे तनी के फीदा वो बने चाहिए तारा ना चाहिए तार के हाथ जोड़ता इन तालू का कौन सामान है खुश रह हाथ मत जोड़ बाकी हमनी के टाइम पर देत रह बाकी हम जाता नहीं हे ए हाय लो हम बुझा तो जेती है इतना सीधा बुझ रहलू हमनी के उतना सीधा ना ऐसे चले तुरा से चोरी हमनी के चोरी आई चल दिन चार चपला खबल में तलब चप्पल चाहे सैंडल कुछ मार चप- के हमनी के दो का दी नंबर ना मार तब का चाहिए हे भगवान अरे कमर के लमर जींस किने के बता रखा टी शर्ट किने जींस के की बा ना तरह कहती हई थोड़े हई का होई हई ओए रहो ना चाहिए हमारा यार तार साइज फिटिंग एकदम बना देम सो हटो हे देखो देख लो का देख ली का तो हट के तो देइए तो हमनी के तबे जाएम सोन का देती साइज और का अरे है ना तो बढ़ाई मत हने जेबे ना करी हने खाइए बा खाई बा तो लेके वो नहीं चल ना जाए के लेके कोरा हो जो ने कोरा में लेके वो नहीं कोरा अब मार दे बम अबे मार दे देखो देखो हमारा मियाज खराब होता है तनी सू तो भाई तो बड़ी बेइज्जती बार से दूर दूर बेइज्जती तू कहत रही हमनी के भर इतना प्रतिष्ठित है जी गणेश हम के साइकिल वाला नहीं के बोला हां बड़ी गांव भर के लोग जाते कितना पानी अरे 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 भागले नीमन होगा लोग दूनी जा देखो जौन चाहत रह तन एकरा माने हमनी के बारे में जानत तारी आवा ना होना ही कहां जाता रे देखा भागा बू को बनी इसी बालू तो रास्ता छोड़ देले इतनी बार हो हमनी के अब उतना कितना? इतने रास्ता छोड़ दम सब तब तो करे खेल बिना कसना अरे बाप रे बाप मार दिए रे सोहल तो दादा जीव के काल हो जाई चलो लातर देंगे जाए दो दुधार गाय के तनी लात सहे के पड़ेला सोहल जाला कोबले सोहल जाला जे जैसन गावे नु वैसन गावल जाला ठीक नु हां क्या ई गावे कहला वाला थोड़ा है ई बजावे वाला है अच्छा बाजा हां ओला बढ़न बढ़न बजाओ देखो जे जैसन रहे वैसन रहे के पड़ेला लेकिन बात का भाई तो दुधारू गाय के लात सहे के पड़ आई बावे ए कहां जेबू ना मैडम। पुजारी होला ये फूल झड़ी रेडियो ले बुकी दिमाग मत खराब करो समझ गइला बहुत से ज्यादा बात करता ए, समझ भाई गइला ऐसन ड्रेस पहन मु त का होई चुप जब ले लाई त काहे ऐसन पहनत नंबर पे को फोन कर दो तो हम मर गए तो नंबर चेक बन गली इज्जत अब देख ला अब हमारा है दिमाग एकदम एथी होता है अब का करबा बोले ना तनी का करबा का करबो जौन चाहत है ऐसा कर में कहीं कहे लायक ना रहबू का करबा बोले ना तनी करम से का तरह का जीन्स टू पीस पहनाएम सन साइज नाप के ना चाहिए हमारा सालू की जीन्स रुको हम नाप लेतनी अब हमको तो हटा के अबे इंची टेप ये नु हमनी के ना को छोड़ दो के हटा छोड़ दो कहीं धर ना ले चल निका के चल चल हाँ ले चल बाकी हम देख लेते हैं चल तो नमस्कार भैया, हम हैं कृष्णा निदर्दी। क्रांति म्यूजिक यूट्यूब चैनल पे सब्सक्राइब करी लाल रंग के बटन दबा के आ कोनो भी नोटिफिकेशन ना छूटे ये खातिर है घंटा का बटन जरूर दबाई। नमस्कार, प्रणाम।